जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर यूट्यूब चैनल में। अभी लगातार मोर भैया के बिहाव के वीडियो आत हे, अउ पिछले वीडियो में सब मिल के करे रहेन बिहाव के झमाझम डांस। त बिहाव के कार्यक्रम ला आगे बढ़ाते हुए आज चढ़ाबो हमर भैया ला हल्दी, अउ सब मिल के खेलबो संगवारी हो पाहुर तेल, अउ साथे साथ हमर भैया ला नहलाबो बरात जाए बर। त बने रहो मोर वीडियो में अंत तक। अब निकालत हे मोर भैया ला हल्दी तेल चढ़ाए बर। ए देखो संगवारी हो, दुनों ढेड़हा निकालत हे, हल्दी तेल चढ़ाबो भैया ला कहिके। आज ढेड़ही मन के कोई काम नइ हे कहात हे ओमन हा, हमी मन चढ़ाबो कहात हे। अउ खुशी में देख ढेड़हा कैसे नाचत हे तेला। अउ उही मन पहली हल्दी चढ़ात हे। ए दे देखो संगवारी हो, अउ साथ में थोड़ा बहुत हमू मन सहयोग करे हन। आज के पहली हल्दी तेल ला ढेड़हा मन चढ़ाए हे संगवारी हो, अउ लेगत हे भैया ला घर। अउ काकर काकर घर ढेड़हा मन इसने हल्दी तेल चढ़ाए हे, तेल मोला कमेंट करके जरूर बताहू संगवारी हो। ढेड़हा मन के बाद अब हमर मन के पारी लग गे संगवारी हो हल्दी तेल चढ़ाए के। आप मन ला बता रहे हों ना संगवारी हो कि टोटल सात हल्दी तेल चढ़ाना रथे बिहाव में कहिके। त पहली एक दिन हमन चढ़ाए हन चुड़माट के दिन एक हल्दी तेल, मायन के दिन चढ़ाए हन दो हल्दी तेल, अउ आज चढ़ाबो संगवारी हो चार हल्दी तेल, त टोटल हो जाही सात। त ए हमन चढ़ात हन। शादी ह 2 दिन या 3 दिन के रथे संगवारी हो। अउ मोर भैया के शादी 3 दिन के हवे। ये 3 दिन के शादी कब निकल जही पता नइ चले। सगा सोदर मन सन उठना बैठना, हंसी मजाक, मौज मस्ती में दिन निकल जथे, नेंगहा जोगहा करत, त पता नइ चले। अउ शादी झरथे ना संगवारी हो, त मन ऐसे लगथे कि 3-4 दिन अउ नइ रहतिस शादी ह, कउखन झर गे कस, काबर सब सगा सोदर मन अपन अपन घर चल देथे, त घर ना एकदम सुन्ना सुन्ना लगे लग जथे। तभो ले लड़का शादी हे त ओतना फरक नइ परे, अउ लड़की शादी में ना संगवारी हो, लड़की विदा होथे तहन घर एकदम सुन्ना लग जथे, घर में रहे के मन भी नइ लगे। चारों हल्दी तेल चढ़ गे, अब देखू दुल्हे राजा के डांस। भैया ला पाहुर तेल चढ़ात हन, अउ सब मिल के खेलबो संगवारी हो पाहुर तेल। ए मोर माँ ह मोर बाबूजी ला हल्दी लगात हे अउ प्रणाम करत हे। हमर मइके में पाहुर तेल में हल्दी तो खेलथे संगवारी हो, लेकिन हल्दी के साथ साथ रंग गुलाल सब चलथे, ऐसे लगथे होली आगे कस। अब पाहुर तेल खेलत हन, अउ पाहुर तेल के साथ साथ अब्बड़ नाचना भी हे संगवारी हो। अउ जाहू मत, अभी हमर भैया ल नहलाना भी बाकी हे। के एक अउ रस्म करत हन। एदे चावल के पोटली धराए रथन हल्दी तेल चढ़ाए के बेरा, उही चावल के पोटली ल खोल के सात-सात बेर न संगवारी हो, सर से लेकर पैर तक हल्दी तेल चढ़ाथे, वैसने में सिर से लेकर पैर तक के उतारथे, ओला बाना उतरई कथे, अउ चावल ला अगल-बगल एत फेंकत वैसने फेंकथे। हल्दी में निरमा डार के लाल कलर बनाए रथे अउ ओला माला मुंदी जैसे पहिनाथे, उही ला बाना फोरई कथे संगवारी हो। ए मेर में अउ मोर ढेड़हा मिलके हमन ह मड़वा दुनत हन। ओदे रस्सी धरे हे, तेला सात बार मड़वा में लपेट के ओसने बांधबो। अउ ओदे ओली में ना संगवारी हो, मैं लाड़ू धरे हों, तेला हमर बहिनी मन हेर-हेर के खात हे। अइसने ढेड़हिन मन ह ओली में लाड़ू धरत हे, मड़वा दुने टाइम त मैं धरे हों अउ मड़वा में छुआ-छुआ के देत हों मेहा। सब झन खात हे अउ हाँसत हे, देना देना के लइका मन मोर साथे साथ घूमत हे। मड़वा दुने के बेर सात बेर हमी मन घूमत हन, त अइसे लागत हे जैसे हमरे मन के शादी होथे कस। मड़वा दुनाही, ओकर बाद सिहरी धुकबो, ओकर बाद लेगबो हमर भैया ला नहवाए बर। अब हमर दोनों बुआ मिलके सिहरी धुकत हे। अब बिहाव के जतना हल्दी तेल चढ़ना रहिस हे, वो सब चढ़ गे। अब ढेड़हा मन ह लेगत हे मोर भैया दूल्हे राजा ला नहवाए बर, अउ एती नचई कुदई चलतेच हवे। ए दे ढेड़हा मन ह मोर भैया ला उठा के लान रिहिस नहवाए के जगह में, अउ मोसी ऊपर बैठे हे मोर भैया ह। अउ करसा म न संगवारी हो, माय भरिस ते दिन सात लोटा पानी भर के रखे रहिस हे, उही करसा के पानी ला पर्रा म रुको के मोर भैया ला नहवात हे। ओकर बाद बने से नहवाही मोर भैया ला ढेड़हा मन ह पानी में। ए नहवा के चद्दर ला तोप के लानत हे मोर भैया ला। मड़वा ला सात बार छुआही, ओकर बाद लेगही घर। रानी चुंबक मैं तोर लोहा। अउ का कहत बताओ? कानी मा बाली अउ गोरा गोरा गाल, गोरा गोरा गाल। बनाए अपन ससुराल, अपन ससुराल। ये ले। एक हफ्ता पहले इहाँ शादी होए हे मोर बड़े पापा के बेटा के। ये देख रे शादी होए हवे अउ ये हरे हमर नवा बहू। त ये मन दुनो झन डांस करत हे, देखव इनकर डांस ला। अब हमर भैया ला नहवा के लेग गे हन, अब बारात जाए बर बाकी हे संगवारी हो। त सबो संगवारी मन ह अपन अपन कपड़ा ला धोवा ले रहू, ओकर बाद चलबो बारात।